का हमार किस्मत बाटे हे भगवान। हमार तो करम फूट गई। इतना घर बड़ दुआर लेके हम का करब कि भगवान जब हमार सुहागे छीन लिहलन। हम का ऐसा कमी कैले रहनी, कौन गलती कैले रहनी है भगवान जी कि हमार सुहाग छीन लिहला। हम कैसे रही अकेले। एगो बेटी पैसा रुपये के ये यार केहू कमाए वाला नहीं के। अकेले पेट रही तो मांग खा के जियो करती। खेती चुकी लड़की लेके हम कहाँ घूमी का करी, हमके तो समझ में नहीं आवत। आज की डेट में के भीख देताटे, जे करी दुआरी जाऊ झपिला दे ये तू कह दे। हम का करी, हमके तो कुछ समझ में नहीं आवत। नीमक बा तो सब्जी ना, सब्जी बा तो नीमक ना, तो हल्दी ना। आज हमार मर्दा रही तो कहीं से ना कहीं से जुगाड़ करके लेके आई ना। यही जाओ बाड़ी जा कि कितना अच्छा से खा तरी जा, रह तरी जा। भगवान के खुशी ना देखी कोई हमार। छोड़ा ज्यादा का करी, हमार इतने दिन के लिखल ही रहे तो का करो। बताओ समझ में नहीं आवत कि हम का करी। एज हमार छोटकी गोतनी कितना अच्छा से बिया तू करतिया। हम का कइल रहनी है भगवान, तू काहे ना हमरा के भले मुँह दिहल। का करी हो दादा, आजकल के उसे तनी हंस के बोलबो बतियाबो करत ह। का तो रखले बिया हैसे कइले बिया, इहे बाटे ना। केहू के केहू खुशी देख नहीं के सकत। का करी, केहू से बोल बतिया के हंस के कैसा हम दिन भुलावत तनी। कबो कबो ऐसा मनवा करता ना कि मर वरी जाई जाके कहीं जहर ना खा के। अकेले ठीको नहीं खेलागत। का हो भाभी, का करत हो? का करत नहीं बुची, बैठल बानी का करी। आ जाए दाई में रोवे गावे का जब भगवान के ऐसे लिख के आ जाए तब का कर ले आदमी की बस में रही तो रोक ना ले। का करिए बुची, कबो कबो याद आवला तो मन करला न कि मर जी हम जहर मार खा के। हमरा तनिको ना रहे के मन करला जननी। का कर जब भगवान के खुशी ना देख गइल हवे तो ले लेना हम मना करत रही कि गाड़ी मत इतना तेज चलावल कर, मत चलावल कर। उनकर वही गाने लिखल रहे ना तो दूध वाली गाय बोलन कहाँ कुछ पहले तनी गावो ना लगो। तनिए मनी गाड़ी लड़ल हो तने में भगवान ले लिया। जन तड़ू आजकल के जमाना में जो बढ़िया करता ना वही के भगवान उठा ले जाता ना। आज पूरा चारों ओर का मुंह मार के आ जाता, चारों ओर मुंह पिटा लेता टे, ओके केहू पूछे वाला नहीं खे। आ जाए तो चिंता उनता मत करो, जौन लिखल रही काहे न चिंता करिए बुची, हमके के 1 रुपया देवे वाला बाटे। ई बात तो सही बात। केहू देबो करी तो जनते बानी आज के डेट में निमन आदमी के आदमी खराब बना देता टे। आजकल के जमाना में 1 रुपया देता था आदमी कैसे हम गुजारा करत तनी। अब हम ही जानत तनी, सही कहत तनी। रात दिन सोचत तनी। अब बुचिया कहाँ गइल तो खेलत होई बुचिया। बतावा भगवानों के देख ना गइल कि होती चुकी लड़की बिया। चल जाए उहे ना बुची, ना रही त हम कहीं अपन सच में कतने में जहर मार खा के मरिए जाई। अरे जाएगा ठीक ना, अब चिंता मत कर। ई कुल नाम मत लिया जहर मार खा के मरे वाला, ठीक ना। अब माना तो पढ़ल लिखल बड़ तनी, अब समझदार बड़ू। एगो लड़की बिया तो ओके छोड़ के का करबो। हम सोचे तनी बुची का हम कमी करेनी कि भगवान हमरे साथे ऐसे कर दी ना। जे बूढ़ बा ओकरा के मुंह आइते नहीं कौन हमरे के मुंह आदे लतन का जरूरत रहे। अब बूढ़े बूढ़े आदमी वही ना खटिया तुरत आवे, लेकिन पूछे वाला नहीं। जा दिए बुची, जाई हम जा तनी माड़ भात चोखा बनावे। का करी, आधा किलो आलू लिया तनी। वो सब कहता ना दिन देम जा का करम जा बताई। आज न त काल त अपने ना खाए के बा। जे हमर लइके देखी रोवत होई भूखने। बतावा भगवानों के उनका खुशी ना देख गइल। कितना बेचारी सबसे हंसेली बोलेली। एगो चीज के उ मांग दी तो बहाना ना करी आ दे दी। अब भगवानों देख जरने बना, 2 आँखी से देखता ना, एगो के तीत एगो के मीठ। आ जाए भौजी के अलू ये दे दे नती, बेचारी माड़ भात बनावे कहतड़ी। देखो सही के मर्द जे कर नइखे न ओके का बीतत ताटे। दीदी के केतनो संतोष धराव तनी जा, लेकिन अपन अपने होला। कौनो चीजवा घटत होई तो मर्दा से कह देत होई ना। अब कैसे कहियो
अब भैया जी के कह देला कि उड़ूक से लोग का प्राण चल जाला जब लिखनी लिखल रहेला तो उहे ना बात भइल केतना हाली कहाँ कहाँ चल जा चली हमार कुछ ना भइल आ तनी बाजारी में का चल गई ना इनका एक्सीडेंट हो गई उड़ूक के से आदमी मर गइल बताओ। हे भगवान जे के जिंदगी दो के हमेशा सलामत रखी है आधे उम्र पर छोड़ के मत एनी ओनी अथु क दी है आ जइहा न तक कह कि देखी हमके भले कुछ मत लेके आए लेकिन जेनी से आई बोनी से दीदी के कुछ लेके जरूर आई। अरे मायरे का जानी कहाँ गोइल बन हम तो चल तनी अब दीदी के समझावे कि ये दीदी अब रोला से कोनो फायदा बाटे लड़की एगो बाड़ी अब रोई तो लड़किया के जिंदगी खराबे न होई अब दिल पत्थर क के काम करें कौनो अच्छा से रही कावन चेहरे लड़की दे दिलस ये उनको का ऐसे बैठल हो कजी का ऐसे बैठल हो तू आई यही मैंने बैठल बनी का तोहरो बोल चेहरा उतरल बा काहे तो हमारे 11 बजते रही कहत है न जन्नी दीदी कितना रोवत है जी कलब कलब के जैसे लागत है ना कि करे जे निकल जाए। हां हो हमरो के पता चलल है कि देखी ना अब का करो होनी के ना टाल सकेलू हैं उनके एहसास मत होके देना कि हाँ भैया जी के ऐसन ऐसन हो गइल बाटे ठीक ना तो हमनी के अलगा बानी जब के ने बोलल अरे अलगा बानी जे तो का करी इतना दुश्मनी थोड़ी बाटे कि हमनी के जानल जी मानल जी नहीं मारे भैया कितना हमरा के बोलत रह झगड़ा करत रह उनका वो लिखल है वो तने तकले वो तने झगड़ा करे के उनके लिखल है का करे के ई थोड़ी जानत ना कि हम पूरा अपन परिवार के साथ छोड़ के चल जाई हैं नहीं तो अपने पता लगा भइल ना चल हमनी का कसाई थोड़ी बने के बा हमनी का के मान जानी लगे बा कसाई ना बने के चाहिए केन कहला कि दुश्मन के ऊंचा पीड़ा देवल जाला कभी भी नीचा पीड़ा ना देवल जाला कि ओके एहसास होके कि हम हाई कर्तव्य कइले हां बानी हो का ठीक ना चल अब मान लगे जौन बात पूरा करे के बा हमनी तो ये दीदी है हमारी खातिर का ना कर देले है आज न इनका दिन ऐसन भइल बाटे हर कुत्ता के दिन आवेला आ सबके उखे पता ही बाटे केहू एंगने ना रह पाई जानते ही ना चल करी अब हमनी के पानी जा हमनी के बानी लइका के बच्चा नहीं जे जगन करे परवरिश के संग करिए। ओने करे के ना चाहिए। अब देखी जेवन करे के बाते उन कर भले ईटा माटी कर भले केहू का घर दुआर जोड़ मंजूर बाटे लेकिन दोनों आदमी के बरोबर है देखो कितनो ठीक तो अपन बा। परिवार नहीं जी ना ना सही आज बात गलत काम कर दी हां केहू के संग ही रहे लगी हां तो अपन नहीं जतिए जाई कि दूसरा के जाई। हां हां चल हम के में बोला लो भाई कुल देवाल अलग जोड़ल अलग अलग बनी नहीं हम ही बनाई सब खाई। हां गेट देवाल है जोड़ल बके तुड़वावा का होई चलिए हम जाता नहीं अब कहता नहीं कि देखी अब बर्तन थरी एनिए करी अब बनाओ तनी खाई अब रोला से का बाटे कौन ची बाटे एगो लइका लेके कहां जाई हां मान लगे हां उन्नत करी खाना बनते बा दू आदमी के तीसरा आदमी के बन जाई त का फर्क पड़त है। अब भाभी खाली लइका बच्चा बढ़ाओ चल हम ही उन्हीं के पढ़ाई लिखाई लइका बच्चन के काटी कर बैठ वाह भाभी की बाड़ी त अब सोची मत बैठ के जाननी अब कह दी कि ई टाला घर ना में सोची हो अब चिंता हो गइल बा का करी हम हैं अब वो तो एगो परिवार में अब हो न गइली या कौन है का होता के हो का हो भाभी जी दीदी बैठी बैठम नाही बुचिया रोवत है तन दोनों लहसुन चटनी पीसे के बाटे काहे ना ले ले लो भाभी बुची हो गया तो काहे न गुच्छे के ले ले नहीं हम खिया देला जिदा दाल भात खाना बना लेवन आ सुनी अब जौन भइल तौन भइल झगड़ा रगड़ा भइले केहू झगड़ा रगड़ा कह के जिंदगी अपन बिता ले जी आज अब यही जा रही ठीक ना का वो घर में बनी मटी की आज न त काल जाए के बाटे त का आजकल जाए के बाटे तो जाए के बाद केवन की लड़का बना के आप लोग का वो अथु करे के जब बेटी बड़ी तो बेटी का बियाह हो जाए अपने घरे द्वार चले जा रही। हां त बियाह करे देखो भाभी बेटी भी है एगो बड़ हो जाई हम पढ़ाई लिखाई ठीक ना बियाह शादी हम करब ओकर हमनी के बानी जाने जी तू अपन ना मर नहीं टेंशन गए हमनी का दूर कर हम बन बन जाना आपके काहे संगे बोलत रही आपके छोटे की आपके संगे भगवान भगवान हो जाता हुए ओकर आन जान त हमार उतने दिन के देखले देखले रहना रहना हम न जानता नहीं का में देह पर गुजर त कैसे पुजारी मती कहत है ना कि बाहर जाए हमनी के दोनों आदमी घर रह जाए। हां भाभी हम कमाई ज्यादा छोटकी बहुत तो संगे हम न्याय कइले बन ठीक ना माफी रोई मती माफी अरे कर भाभी, हमने माफ कर दी जो भी कुछ कइले अरे हो भाभी। हम तोरी साथी तो अरे हाथ मत जोड़ी दिन में एगो तो इतना दुख तकलीफ में बनी जो पिछड़ा जीवन भइल के भुला जा भाभी हमन के अब भुला के चलिए बैठ जी जा बाहर देखी कहीं टिकट उकट निकलवा के जाए हमनी के दोनों जन रहल जी को बुच्ची बाड़ी आ हां जा तन पैसा के व्यवस्था कइले बन त मांग ले ठीक ना जाई मांग ले जाई त भाभी रोवो मत ठीक ना लहसुन हमारे से मत ले हंस खुशी से घर में यही रह जगह जा ना। हां चलिए हम खाना निकाल तरी खा ले आए बको देखल को बड़ी मोह लागत ताटे वो रहती तो इसे बोलती बती इतने घर में एकदम टूट
रो मत एकदम, ठीक है? घर में तनी मन से रहिए। हम रसगुल्ला ले जाई चटनी जा, कुछ जा। तरी खाली भूख लागल बाटे। देखा हो भाभी घर में अइली मरचा उर्चा मांगे साला रोवत रहलिए, कहल के बात का करे। चलो अपने परिवार समाज के अब खर्चा पानी उनहु के चलाओ, का दिक्कत बा, लइका उनकर बाटे तो पढ़ावा लिखावा।